कशासाठी? हा बा। माणसात माणूस घेण्यासाठी। मंडपातले लोक घराकडे जाण्यासाठी। हा, हानू कधी कधी चालू महाराज? बकम चले गयो माहिती आप। कोणी? तांबा खाले ठाल अधिकार जाते ते। आप थंडी लागली महाराज, आपण काही मोठे मोठे ट्रक चले गेले, बारक्या बारक्या रिक्षा काय करावं लागलं? जेन छ जको जाव करे, जेन छे जको आदत। हा, कारण का? हा। आज बापू पुण्यतिथी निमित्त आसोदा तांडेमा आज नामदान चालू छ। चालूच। आज नामदान छ, सवार अन्नदान छ। हा। कहा कि हमार मामा के लागो, विनोद मामा, कि बा, आणि मग येर करता आयचू भागवत महाराज। कहा कि संतोष भाऊ काले फोन लगाया, आज ये पुण्यतिथी केला आपणो विनोद मामा भजन बोलेवाळो। आणि आता विनोद मामा भजन सांभळो। वा, वा, वा। ऊच तडप। ऊच आवाज। ऊच आवाज। वा। आणि ऊच झलक। ऊच भजन। आणि ऊच भजन। शाबास। मन वाटो, थोडीशी एवढी एवढी होतं काय को? वेल, वेल। पण आज ये डोकरार पुण्यतिथी छ। अरे। आणि ये डोकरार आशीर्वाद मामा करन आज ते जे भजन बोल रो। भाई, वन देखेने जाय तो कसे बस करत। कहीक महाराज। पण पहिले सरीको दिकारो पिंटी। पहिले सरीको छ। हा। कोणी काय? जरा। आज आपले सेवालाल महाराज हाक महाराज हे मोतीवाळा। हा। आज हमार जे विनोद गुरुजी जे तात छाया रखाड मेलची। हमा बी रखाड, ओनूर लार लार, ओनूर पगे पग मेलन। हम बी थोडा थोडा आंग जाया। अतरी मागणी मागण चालू कार्यक्रम सुरुवात करेल। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। गुरुवर्य गोविंद महाराज की जय। देव नाईक साहेब की जय। अमर सिंग बापू की जय। वा, बरोबर। सेवालाल बोलो कोई, बाबालाल बोलो रे। ए सेवालाल बोलो कोई, बाबालाल बोलो रे। बोलो कोई, बाबालाल बोलो रे। ए सेवालाल बोलो कोई, बाबालाल बोलो रे। कारण का? हा। सेवालाल बोलो, कोई बाबालाल बोलो रे। अन ओरेती, हा, धुरी राजा नाव परली धडीन चलेगी मामा। चलेगी, चलेगी। बारी छोरी एकलो मरगो तो। हा, बरोबर। ओर एकलो जीवतो किदो। येडिया येड रमते मोर घबरा गोडे हेट जातो जीव बचायो। जीव बचायो। अन आज ईच वात। हा। आज आपणे विनोद मामा छ। अच्छा। येडिया, हा, येड कर रे ते। कर रे ते। मोर घबरायो। हा। अन अमरसिंग बापू गोडे हेट जातो आत बेठो। बेठो, शाबास। कोनी काय? हा। आज ई कृपा डोकरार छ। अच्छा। कहा? हा। ई आज ये तांडेम बोल जे के मेल छ, हा, ये डोकरार पूर्ण पूरा पूरे मेल छ। कोनी काय? हा। अन दरवर्षी म झिलेनच रुचू। हा। ये वर्षी धमकी करत मग स्टेज पर उभो रे, आपण बाकी काही कोण करे। हा। आज वात काही की महाराज भागवत महाराज। सार्वजनिक डेअरिंग केरीच कोण करी आता? कोणी डेअरिंग केर तो छत छ, हा, हा। पण वात आपल्यापेक्षा डेअरिंग ये बेटी जो काही याडी नु डेअरिंग। वा, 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 वा। ये बेटी नु याडी। हा। डेअरिंग ज्यादा। वा। आज काय वात है की आज मन विनोद मामार फोन आयो। आयो। आणि राहुल केला की भजन आणा लागत, आपणे आसोला तांडे भजन छ। मन तो कला आजो चाहे मत आजो कला। हा, तो मन के लागो, पण मन के लागो। हा। मन के लागो, मग गडबड सडबड के किदो, मग कपडा किपडा इस्त्री मारो मामा। हा। अन गडबड सडबड गाडी गिडी साफ किदो। हा। मार घरवाळा सिलाई मशीनेर काम करच। हा, हा। अब इनूर ताकद कुछ, मेनूर ताकद। हा, कर, कर। कहा? देख, देख। की आज ये झगडन आपण छा। ये कपडा किपडा घाल मेलता, वनूर भरोसे छा। वनूर सम तो महाराज लोक ज्यादा आंगली लंबावी मत। कोनी, कोनी, अन वो छई उसी मातेरो छेनी, म इनून देखलो काय। पण मुख्यमंत्री लाडकी भेने जो कोनी, लाडकी भेने तो शरीर घर धुडेर चुली मामा, प्रत्येक वात ओरच। हा, पण आज वात असे की मार घरेवाळा थांबी थांबी काही कोण केला की, हा, खुर्ची पेटी पेटी ये आंगळी हानू किदी। हा। ये आंगळी हानू। हानू किदी। अम्मा नेमके हात पग, हा, कपडा किपडा घालो, हा, अन माथो। हा। आरसा मन हानू देखीन हानू हानू किदी। किदी। अमर वाटो आसोला दारू सावा मन दिसे बेटा दच काय को दच, दच। हा। मन हानू वाटो। हा। मग सपोर्ट को चले गो। चले। मला काय बाय? काही कोण केला? मग आंगळी कतरी ताकद ती उदे केली ती। हा। ये विचार करो बापू, हा, ये आंगळी मात्री ताकद जर आपण काही दिशात। हा, बरं। आज एक डोकरार बोल घडे, मारे बापू ना बोला। मारे बाबू रा बारा बोला, धारा तीरा बोला। मारे बाबू रा बोला, धारा तीरा बोला। ए, मारे बाबू रा बोला, बोला, धारा तीरा बोला। मारे बाबू रा बारा बोला, धारा तीरा बोला। मारे बापू रा मारा बोला, धरा धीरा बोला। मारे बापू रा मारा बोला, धरा धीरा बोला। कोनी काय? आज बापू जे केमेलो, और बोल एक एक घडगो। हा। एक एक घडगो। काय? मारे बापू रा मारा बोला, धरा धीरा बोला। मारे बापू रा मारा बोला, धरा धीरा बोला। ए, आसोला तांडे कलबेला आयो। गाम तांडे वाले से पायो। मारे बापू रा मारा बोला, धरा धीरा बोला। मारे बापू रा मारा बोला, धरा धीरा बोला। आसोला तांडेम जन्मेला आयो। हा बा। आज आसोला तांडेम जन्मेलो। हा। हा। डोकरी डोकरा जन्म घेतो, तेरवी कोनी हेरी महाराज कधी कधी। तेरवी कोनी। आज तेरवी हेरी कोनी। हा। कधी कधी। ही 35वी पुण्यतिथी छ। आज ही 35वी पुण्यतिथी छ। पुण्य आणि ये तांडेवाळ्यावर पुण्य घेऊन लागे। वा। का? की ये डोकऱ्याला आशीर्वाद तांडेवाळे छ। हा बा। आणि ही डोकरा हे डोकरा आज ही तांडवात वसरोज। वा। बरोबर छ? बरोबर। का? का? आज ही बापू काही? आसोला तांडेन अमरगड बणा नाको। अमरगड। आपणे स्वतःर नाम आपण बदलाता राखू। वा। आपणे स्वतःर नाम आपण बदलाता राखू। जेती कथा, मारे बापू रे, बोला, बोला, बोला। मारे बापू रे, बोला, बोला, बोला। कच। वा। ए बापू, जेन बेटी बेटा छेई। छेई। ऊ डोकरा क निस्ता आन पगू पडो रे, देवीर मंदिरेम पगू पडो, एके मिनाम, एके वर्षेम तमार घर पाळणो हलिय। वा। कहा, आपण के म तो काई देखमेलो कोनी, पण ये आसोना तांडे विनोद मामा हेगो, ये मामान ये जना, हा। डोकरा नाना जना क, वा। ये आता आन पगू पडो। वा। एके वर्षेम तमार घर पाळणो हलिय म्हणजे हलिय। कहा? हलिय, हलिय। सोबत अतरात कोनी। काई? मारे बाबू रे बाबा। रेणुका माई र। वा। अन वोर बोलेन ताकद र महाराज। वा। आपण आज वो डोकरा बापू जुजू देवी केला, डोकरा बापू किदो, पण डोकरा बापू जुजू का उभी देवी करती। हा रे। बरोबर छ? हा। आदिमाया शक्ती जना डोकरा बापू का ई कळून छ देवी तो ना। वा। आणि याडी करती तीच। वा, वा। आपण आपल्या घरेर तांबी सदरी गुण महाराज। आपणच केदी नाही, आपण आंगळी ताकद। ताकद छ। उजी ओडी जाहीरच छ। कहा? हा। वात अशी जारी छ। कस? श्रावण महिना लागो, श्रावण महिना। श्रावण महिना। श्रावण महिना लागे आंगे टाइम ना, मार साडी के किती? चल बोला रे। हा, कोनी? आगे छु मा। हा। पण वी दृष्टांत ध्यान आवगो पण कहा? श्रावण महिना लार चल बोल। कोनी, कोनी, श्रावण महिना लार चले कोडे। हा। पण दृष्टांत ध्यान आवगो कहा? हा। की डोकरा बापू जू देवीन का? हा, पुशेर आरो सवार। ऊ देवी करती ती। हा। डोकरा जर किती ना कोनी याडी, आजी मार दर्शन नाही जण बेट बेटा देणो देणो जर देवी करती देवर का। हा। पण आपण घरेवाळ सांभळरी कोनी। कहा की येच बेटी जको जगदंबा छ, येच बेटी जको मरियामा छ, येच बेटी जको कालिंका छ। कालिंका करावत ना भागवत महाराज मला होतो। करा। एक जण आनंद वाटी। कालेन। काय रे? कालेन मग कन्नडेन रू भजने। हा। कालेन भजने कन्नडेन रू। थांबी थांबी काही कोनी। हा। कचारो केला तू। अन तुम्ही एकी महाराजेन बोले नी, आता स्टेज पर बोले रो की मार घरेवाळा तमेन आवा जावा घरन बोलती करन, कोईच बोले नी। ए, अनु बदनामी मत कोनी, कर। कोनी, बदनामी कोनी महाराज, खरं वात छ। हा, वय। एकी महाराजेन घरे हडपणी। हा, हा, तो लबाड बदनामी मत कर। लबाड, लबाड कोनी। मग आपण कतरा जरुरी इस्त्री गिस्त्री करणं यायचो नी, घरे जाऊन आराम दरवाजा जवळ गाडी शिकाई। हा। वर्षे बजेट छे। जमेल रे। वर्षे छे, छे। बजेट छे। हा, हा। वर्षे बजेट छे। बजेट छे। हा। श्रावण महिना मार साडी आवगी। हा। मार साडी आवगी, मरू ड्युटी ना। वा। मरू कंपनी मा। हा। मारा अंता किती आपण आयु। आयु। मार साडी आई, ऊ लगे मार घरेवाळ की पावशेर बोटी किटी लिए, उन्होंने नगाळ की गाड रांधा की दोई भेन खालदी। पच काय, तू आया ताने वाटते केव्हा येतो? खालदी जको खालदी। हा। अन मग नेमके ड्युटी ती घर आयो। हा। अब साडी तो आपली खतरनाक बोले, प्रेमी ती के बोले नी। हा, हा। बोले नी। हा, हा। म्हणून इथं मुंडो देख लेणो। देख, देख, देख। या। हा, हा। मार साडी आई मला पूजा करायची काय? हा। आभार जाऊ तू केला। हा। और या बस। मला आरामेन बोलणी जरा, मग घरी मग फिरून आता मला बेरो कोनी, मग हा। कोणला मग एखादी पॉइंट वर। 12 घंटा ड्युटी करण्याची गेला की मग करारान बेटी छू, मग सिडको पेन बोलाय ती तू आहे कोनी? हा। मला मार बापेर कंपनी छे, कुशा मालकेर ताबेदारी छू मग। हा। ठीक आवगीच केला सिटी बस येती। मला काटी किती, दोपेरच खालदी केला काम दोई भेन। मला काही नाही ते। पावशेर बोटी ले केला मार भेन, आणि हम दोई खालदीचा। मला ठीक आहे गो। खालदी जो गो? ठीक आहे गो। हुरो सुरो, मार करता आटो किटो घोटना की, जरा बाटी पळा की, मग बी खालदो। हा। आणि 8-10 दिन मार भेन चली मार घर। हा। 8-10 दिन मग। हा। श्रावण महिना लागे ना। हा। आई थांबी थांबी मार भेन बेटी बेटी। आज मग आयो 12 घंटा ड्युटी करन मार भेन विचार बाई। हा। कराशी काय? हा। ब्या केला मार बोला जायचे आ गया। नाही दिन ये भोजाई तरी भेन हवाच कच। हा। दे, ले दी केला। हा। थांबो थांबो मार भेन हमार गप्पा चालू। चालू। मग नेमकेच भेटून मार घरेवाळा ऐक ना। वा। सुशेदेनी पच म्हणा, काही रांधे जोको। अब काही रांधे जोको येन के केळा तो माटो कोट। देख कशी असं। एवढी हानू खवळाच, एवढी जमेची चोट। अरे, कारण का? भागवत महाराज ही वात छ। कहा की ई डोकरा बापू जो देवेन केला गो, ऊ किदी। हा। पेला डोकरी डोकरा मुछेप जाव जर दिने तर डोकरी चमकती ती। हा। पेला डोकरी डोकरा। तो मुछेच बोल रहा। आणि आपण मुछेच घरे चमकेच नी। डोकरा जर मारा तो 8 दन सवा सवा महिना डोकरी न बोला। पण आप जर मारा नी, तू मारा देख बेन। तू मारा ना देख, तार घरे उंड्या जर धूळ रखाडी एकदा तो मन मच। तम शाहरुख खान वेरे तो से सम्राट वो काई करे। कसे महाराज, महाराज, ऊ भजन छ। हा। आप छेदा पेनारो राज गोरमाटी भरते सागर बाजा। आप छेदा पेनारो राज गोरमाटी भरते सागर बाजा। ए, आप छेदा पेनारो राज गोरमाटी भरते सागर बाजा। आप छेदा पेनारो राज, गोरमाटी बणगे दगलबाज। आप छेदा पेनारो राज, गोरमाटी बणगे दगलबाज। आप छेदा बाबा महाराज कहा? हा। आप छेदा पेनारो राज। गोरमाटी बणगे दगलबाज। दगलबाज बणगे। हा। पहिले डोकरी डोकरा हेते, ये बापूने बेटे ते लिंबेर झाडे हेते, चले गे ना, वो डोळा जर पकडे, सोकणा हे जाती ती, कवडाई सौदर हे। देख, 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 देख। वो लिंबेर डोळा भेटा ती। हा, वा। अब बोंडे बदल रे। हा? बोंडे बदल रे, बोंडे। बदल जायचं। कहा? मला कोस कोणी कसू? तिरा मन काय तर घुसवा। हा। काय काम छे? कोण धंदो छे? जमीन। कहा? आज आपणे समाजेमा, हा, दूरदर्शन हेरीचा। हा। कहा की आपणे समाज, मराठा समाज देखो, एक नाम क्या सोकर आप उठून डायरेक्ट मुंबई गाठो। मुंबई गाठो। डायरेक्ट मुंबई गाठो। हा। मुंबई जामच करणार को। आपण गाठ रेचा। आपण बी गाठ रेचा आणि एक एक दनेन तीन तीन मोर्चा हेच। देवारी वाळा की हमें केरे कर। कोण एवढी कोण केलं मग? केनीच कोण केलं? एवढी वीज ढ्या पेट्रोल एवढी देवारी पडती पेट्रोल घाट आहे। कोणी, कोणी मग? एवढी मन मान्य छे कसे? कारण कहा? एवढी देवारी मारी उठवली, एवढी सारकडी सामोर पेट्रोल। हा। ई मन मान्य छे। तीन तीन। हा। एक एक दनेन तीन तीन जाग मोर्चा आहे। मोर्चा आहे। आपले गोरमाटी एके जागा आहे कोणी। हा। जे करता भजन छा। हा। आप छेदा पेनारो राज गोरमाटी बणगे। पहिले डोकरी डोकरा जाडी धोती पेरते ते भागवत महाराज। वा। माथे पगडी न, हा। कान एवढी एवढी लकडी न। लकडी न। एके ठोकाम ठोकरी ती सस्या मारन घर लियाव। हा। अब हा बघ। अब जमीन नी। पेनार सस्या आंधळे रे महाराज। हा। पेनार सस्या आंधळे रे। हा, आप आबे राखी वाळ वेगे तो कसे मरी? आप मरी। हा। कहा की आब उ राज छे। छे। उ राज छे। छेचा। हा। पहिले पेनारी याडी घालती ती फेटी आगा झाडी। हे मान सन्मान ओ मान मर्यादा दी। आबा आई दी ये नुरो राज गोरमाटी बणगे। आबा छेदा वो नुरो राज गोरमाटी बणगे। पेनारी याडी घालती ती फेटी आगा झाडी। ए छोरा। ए मान मर्यादा दी, मान जमाने दी। आबा आई दी वनुरो राज गोरमाटी बणगे। आबा छेदा वनुरो राज गोरमाटी बणगे। हो, हो, हो। हो। अतरा बोलतो हो। हो। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। हे तोर बरसण आदी माया। तोर बरसण आदी माया। हे गोर बना पारे छाया। गोर बना पारे छाया। हे गोर तारी वाटे दोबारा सेवा हो। समाज तारी वाटे जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय अमरसिंग बापू।